वरुर कुळदैवत संत सेवादास महाराज, ये नतमस्तक वंदन चालू विषय सुरुवात। माझ्या बळी मी नाही बोलत। बोलायवाळ तू छी, चलायवाळ तू छी, हम निमतेशी कारण छा। तो ई दरवर्षी प्रमाण आपण सुद्धा खूप सुंदर भंडार घडांताणी लायचं। वा, वा, वा। कारण सेन नवीन वर्षेर हार्दिक शुभेच्छा देताणी वा, वा। आपणे विषयेन सुरुवात। सुरुवात करेल। हा। कारण विषय तो खूप जरा शांतता रखाडो। वेगे, वेगे। बोले तरी तो शांतता रखाडो जरा। काही रे कोनी। रे कोनी। हा, बोलू लागत। कारण हवा। भजन कसं? देखनी। हा, सुखेती जाओ नवीन साल, सुंदर दिस गाम भेंडी महाल, तोन अर्जी करू छू सेवालाल रे, तोन अर्जी करू छू बाबालाल, तोन अर्जी करू छू सेवालाल रे, तोन अर्जी करू छू बाबालाल। हा, सुखेती जाओ नवीन साल, सुंदर दिस गाम भेंडी महाल, तोन अर्जी करू छू सेवालाल रे, हे तोन अर्जी करू छू सेवालाल, अर्जी करू छू बाबालाल, ओ तोन अर्जी करू छू सेवालाल। मननायक कारभारी दशरथ। हा, ताना बाज परमाला ए घरान पंगत। हजर वाजत पाडी गरज, हजर वाजत पाडी जात। बोल, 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 बोल। याडी जगदंबाचा कुठेनार रे। करू छू सेवालाल, तोन अर्जी करू छू बाबालाल, तोन अर्जी करू छू बाबालाल। जाओ नवीन साल, सुंदर दिस गाम भेंडी महाल, तोन अर्जी करू छू सेवालाल रे, तोन अर्जी करू छू बाबालाल, तोन अर्जी करू छू सेवालाल, तोन अर्जी करू छू बाबालाल। कुळपत कुळ जग छेनी गॅरंटी। सामायिक नामार दिया पलटी। हा, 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 बोल। दोनों हात गंगा देवरी वलाटी। दोनों हात गंगा देवरी वलाटी। बोल, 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 बोल। मतभेद जीवेर तार हाल रे। तोन अर्जी करू छू सेवालाल, तोन अर्जी करू छू बाबालाल, तोन अर्जी करू छू सेवालाल। सुखेती जाओ नवीन साल, सुंदर दिस गाम भेंडी महाल, तोन अर्जी करू छू सेवालाल रे, तोन अर्जी करू छू बाबालाल, तोन अर्जी करू छू सेवालाल, तोन अर्जी करू छू सेवालाल। छेन नवीन वर्षेर हार्दिक शुभेच्छा देताणी वा, वा। आपणे विषय सुरुवात करेल छ। सुरुवात करेल छ। संदीप, हा। ई मुंडाक घर छ। घर छ। छनी? छ, छ, छ। घर मुंडाक छ। छ। वर प्लाट केवढा मोठो छ। बाप रे। जेवढा प्लाट छ, ओवढा घर बांधे का? कोनी महाराज। बांधे, बांधे कोनी। हा, हा। छनी? वा, वा। घर केवढा मोठो छ रे? देखनी। पण वर दरवाजा ओवढा छ का? छेनी महाराज। छेनी। छेनी, छेनी। बराबर छ? हा। दरवाजा केवढा मोठो छ? वर कलूप केवढा को छ? पण वर कलूपो दरवाजा एवढा छ का? छेनी महाराज। छेनी। छेनी, छेनी। दरवाजा केवढा मोठो छ? हा। कलूप केवढा मोठो छ? देखनी। पण वर किल्ली ओवढी छ का? छेनी महाराज। छेनी। छेनी, छेनी। पत्तरी नानकीच किल्ली ताबेम। हा, पुरो घर छ रे। पुरो घर छ। वा, वा, वा। छेनी? हा, वा। नानकीच किल्ली ताबेम पुरो घर छ। घर छ। अन वो किल्ली आपणे गंती गमागी। गमागी। छेनी? वा, वा। अन वोन धुंडे सारू। हा। ई पंगत छ। छ, छ, छ। करन। हा। हे नकले मा दुनिया, डुबी रे सेवलिया, गमागी मानेरी चाबी रा। हे गमागी मानेरी चाबी रा। हे। मनक्यारी वेगी खराबी रे। सेवलिया गंदगी मनेरी जादी रे। ए गंदगी मनेरी जादी रे। आओ, नकलेम दनिया डुबी रे सेवलिया, गमागी मनेरी चाबी रे। चली, नकलेम दुनिया डुबी छ। हा। मनेर चाबी गमागी। गमागी। वा, वा, वा। बराबर छ? हा। मन प्रधान येन माने लाग राजा। हा। लोभ मोहे लार लागन भोगरे छा सजा। सजा, वा, वा, वा। असी मनक्यार वेगी खराबी रे सेवलिया। हा। गमागी मनेरी चाबी। चाबी। करन, हा। ए नकलेम दुनिया डुबी रे सेवलिया, गमागी मनेरी चाबी रे। ए गमागी मनेरी चाबी रे। ए मना मोकाट छ रे बाबारो। ए तो बुडाडा वावरे माईरो। असी मनक्यारो वेगी खराबी रे सेवलिया, गमागी मनेरी चाबी रे। ए गमागी मनेरी चाबी रे। गमागी मनेरी चाबी। वा, वा, वा। बहिणाबाई चौधरी की। हा। म चौथा वर्ग में तो जना। वा, वा, वा। कविता वाचती। हा। मन वडाय वडाय। हा बाई। उभा पिकातील डोर। हा। किती हाकला हाकला। वा, वा। फेर येतो पिकावर। बरं। सनी। हा, वा। संत कबीरदास सुद्धा क्यो। वा। मन गया तो जाने दे। मत जाने दे शरीर। ना खींचे कमान तो। आएंगे बाती। छनी। वा, वा, वा। ओर सारू विचार करणो गरजेर छ। गरजेर छ। हा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य का तो काळ। कनासी सावध वेळ छ। वा, वा, वा। करन। हा। जीवन पाणीरो बुड बुडा छ रे, कना चालो जाय मालम छेनी रे। मार मार करताणी क्षण चाले तार, मतलबी दुनिया, मतलब सार, कोई आए वाळो छेनी। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। मी तो बोलेती वेर रे वेर मीठ। काढू बोलेती पड रे पेटेम गाठ। ए रावण सारखी गती वेरी हमार, हुशार रे न मन मती वेगी तार। बाळ रोती तू घर स्वतः। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। हो, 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 हो। ते चालू विषय पर कुमारी अनुजा मूलचंद जाधव, ये हमार भतीजी सामुती 51 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। करन मार मार करताणी दन चाले तार, हा, मतलबी दुनिया मतलबे सार। वा, वा, वा। कोई आए वाळो छेनी लार। हा। आचो चलाल रे संसार। वा, वा, वा। ई जीवन बार बार मळेनी रे। मळेनी, मळेनी। नट करन एक वेळा मळगो छ। हा। दुबार मळे येर गॅरंटी। येर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। करन। हा। हा, थोडा दनेरो धीरे तू आत पामणो। जेन छोड चालताणी चले जाणो। हा, सोबत आयेनी तार हवेली मारी, जागे पर जाय तारी घोडा गाडी, काई आयेनी सोबत या। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। आचो दलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। हो, हो, हो। थोडा दनेरो छी रे तू आत पामणो, सेन छोड चालताणी चले जा। वा, वा, वा। सोबत आयेनी तार हवेली माळी, हा। जागे पेरे जाय तार घोडा गाडी। घोडा गाडी। तूने जो कमाया दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया था, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया था, खाली हाथ जाएगा। वा, वा, वा। नहीं तो, हा। कतराई सुंदर बंगला बांध। वा, वा। पण आपणे राकरी रांगोळी कत वच? देखनी आंगणे। हा, हांगोळी कराय कोण रे अंगणेमा? ओ। पेरा कोनी पाणी तोन पाणी। कुडची प बेसारन पूजा विये तार, तारे सारू लाय फूल फुलेरी हार, तोन ले जायन करिय तयार। आसो चलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। आसो चलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। कतराई सुंदर बंगला बांध, हा। सुंदर बाथरूम रेच। पण आखरी आंघोळी, आंघोळी कराय दोन रे आंगणेम। भेळा कोनी पाणी दोन पांदोळीम। कुडची प बेसारन पूजा विये तार, तारे सारू लाय फूल फुलेरी हार, तोन ले जायन करिय तयार। आचो चलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। छनी, वो सारू संसार आचो चलाणो गरजेर छ। वा, वा, वा। नहीं तो क्या लेके आया था जगत में? क्या लेके जाएगा? मुट्ठी बांध के आया प्यारे। सारे जाएगा। छनी। वा, वा, वा। पच, हा। सीडी पर तोन नाकिय पच टोकिय। आदे मांडा माई जान रे मुंडी टेरिय। सीडी पर तोन नाकिय पच टोकिय। आदे मांडा माई जान रे मुंडी टेरिय। आपस जाय तारो करो रे घर, लकडा मेलिय तारे छाती ऊपर। पस जाय तारो करो रे घर, लकडा मेलिय तारे छाती ऊपर। कोण लगाय रे? आचो चलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। आचो चलाल रे संसार, तू करल विचार, जीवन मळेनी बार बार। हे चालू विषय मुक्ता पवार, वसो देवा पवार, इनूर सामुती 21 21 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय।